क्या अगर मैं उसे भिक्षा दे दूंगी तो वो मुझे छोड़ कर नहीं जाएगा। क्या आपको वो बोले कि भिक्षा दे दीजिएगा तो वो आपको छोड़ के नहीं जाएगा? हाँ बहू। नहीं माँ जी, वो आपसे झूठ बोल रहे माँ जी। वो आपसे भिक्षा लेके आओ, वो आपसे हमेशा के लिए दूर चल जाएंगे माँ जी। क्या? हाँ माँ जी। ये तू क्या बोल रही है? तो मैं क्या करूं बहू, क्या करूं? मुझे भिक्षा देने की सिवा मुझे और कोई राह दिखाई नहीं पड़ती बहू। क्या माँ जी, ये आपसे भिक्षा लेने के लिए चाह रहे हैं? हाँ बहू। तो माँ जी, इनको भिक्षा एक ही शर्त पे दीजिएगा। शर्त? हाँ माँ जी। कैसा शर्त बहू? ऐसा शर्त की कि इनसे आप दूध का कर्ज मांगिए। क्या? आप इनसे दूध का कर्ज ये दे देंगे तो आप इनको भिक्षा दे सकते हैं, नहीं देंगे तो इसको भिक्षा आप नहीं दीजिएगा माँ जी। हाँ बहू, तू ठीक कह रही है। मैं अपने पुत्र से दूध का कर्ज मांगूंगी, ना तो दे पाएंगे, नहीं तो वो मुझे छोड़ कर जाएंगे। बहू, तू सत्य बोल रही है। हाँ माँ जी, उनसे लीजिए दूध का कर्ज माँ जी। बेटा गोपी चंद। हम आई। तुझे अपनी माँ से तीसरी मुट्ठी भिक्षा चाहिए ना? हम आई। मैं तुझे जरूर दूंगी। हम आई। लेकिन उनसे पहले तू मुझे दूध का कर्ज अदा कर दे मेरे लाल। दूध का कर्ज? हाँ। ई का कहत रे माई? मैं वही कह रही हूँ, जिस दूध को मैं तुझे पिला पिला कर इतनी जवान की, उस दूध का कर्ज मांग रही हूँ। माई, ई बताओ, इस संसार में ऐसा कौन बेटा बा जे अपना माई के दूध के कर्ज चुकेले बा माई? तो ऐसी माँ भी तो नहीं है मेरे लाल, जो कि अपने ही पुत्र को भिक्षा दी होगी। ऐसी माँ भी तो नहीं है। ठीक बा माई, तो के दूध के दाम चाही ना? तो अपना घरे रघुवंशी तलवार रखल बा, तू ओकरा के मंगा दे माई। आज तो हर बेटा दूध के कर्ज चुका के जमाई। क्या क्या तू अपनी माँ को रुला रहा है? ना माई। कहीं डरा तो नहीं रहा है रे? हरे ना माई, ला तू। मैं भी डरने वाली नहीं हूँ। मैं तुझे रघुवंशी तलवार जरूर ला के दूंगी। हाँ माई, लाओ। तू लगे रुक, मैं अभी अभी रघुवंशी तलवार लेके आती हूँ। ठीक बा माई, लेके आओ। अलाख निरंजन, जय बाबा गुरु गोरखनाथ। आहो भारिता अब संकट हो गुरु जी, ए हमारा आप जा नुह पाड़ लही। हे गुरु जी, ए विपति महई ई मारा पे अब हो सहाय नहाजिए। बेटा गोपी चंद। हाँ माई। तुझे रघुवंशी तलवार चाहिए ना? हाँ माई। ले। ला माई। ले और ला मुझे दूध का कर्ज। माई, तू बचपन में हमके जितना दूध पी ले बा, हाँ, ऊ तो खून बन गई बा। हाँ, मैं तुझे जितनी दूध पिलाई, वो तेरी रगों में जो खून दौड़ रहा है, हाँ माई, वो तेरी माँ का दूध है मेरे लाल। तो ठीक बा माई, ले आज तोर बेटा दूध के बदला में अपना सीना चीर के तो के खून देता नहीं माई। ई ले माई। नहीं, ये तू क्या कर रहा है रे? मुझे दूध का कर्ज नहीं चाहिए मेरे लाल, मुझे तो तू चाहिए रहे तू। हाँ माई। तुझे भिक्षा चाहिए ना, ले ले। हाँ माई। ले ले, लेकिन मरने की बात कभी मत करना। ठीक बा माई, लो माई भिक्षा लाओ माई, लाओ ला माई, ले ले ला माई। अलाख निरंजन, जय बाबा गुरु गोरखनाथ। अब चल तानी दोसर नगरिया। बेटा गोपीचंद। हाँ माई। अभी तो तू कह रहा था अगर मैं तुझे भिक्षा दे दूंगी तो तू मुझे छोड़ कर नहीं जाएगा। हाँ माई। फिर जाने की बात क्यों कर रहा है, क्यों? माई, इस द्वारा पे रहे में दोष बा। माँ के दरवाजे पे रहने में दोष? हाँ। कैसा दोष मेरे लाल? जबले तोहर पुतैया के हाथ से हमरा झोली में 3 मोटी भिक्षा ना मिल जाए तबले रहे में दोष बा माई। क्या मेरी बहू के हाथ से भी तुझे भिक्षा चाहिए? हाँ माई। ठीक है, मैं तुझे भिक्षा दिला दूंगी। ठीक बा भाई, बोल देवे के। तो तू मुझे छोड़कर नहीं जाएगा ना? अगर भिक्षा मिल जाए ना तोहर पुतैया के हाथ से, हाँ, अपन कसम खा के कहता नहीं तो के छोड़ के ना जाए। मैं अभी दिला देती हूँ। ठीक बा माई, बोल देवे के। लेकिन तू जाने की बात मत कर। अच्छा ना कर अब जाए के बात। अरे ओ बहू, देख बहू। हाँ माँ जी। तू भी उसे भिक्षा दे दे बहू, दे दे। अगर वो कहीं भी जाएंगे, कहीं भी रहेंगे, कम से कम तेरी मांग की सिंदूर तो सलामत रहेगी बहू। दे दे भिक्षा, दे दे उसे। ठीक है माँ जी। ला भिक्षा लाओ। आह झोलिया अब पसारी के हो गुरु जी। हे जोगी जा नु तभी खा चारे माँ आ गई। हे दैया एक तीन मो धीरे भीखा छा जोगी के तन जान का नहाजी। लीजिए बाबा। ला भिक्षा लाओ। लीजिए बाबा। हाँ लाओ। अलाख निरंजन, जय बाबा। अलाख निरंजन, ये रहे सुर में रहे के बाद। अलाख निरंजन, गुरु के कहला अनुसार माई के हाथ से भिक्षा मिल गई बा, पत्नी के हाथ से भिक्षा मिल गई बा। अब चलो तानी दोसर नगरिया। हर जोगिया बाजी हर चल लई हो गुरु जी। एक दोसर नगारी या हो गुरु जी। हे गुरु जी, ए जोगी चाला लहर दो हो सहारो रे। अब रे नगारिया नहाजी। माँ जी, माँ जी। अरे माई के बच्चा माई माई का कराता, मैं कराता। माँ जी। ए नातवाजे स्वामी जी मुझे छोड़ के मत जाइए। टूटा लइया दाइया ए तोहरा हाथे टूटा लइया दाइया। ए टूट गई लहर जो होड़ा लो रे। हमारे प्रीतिया नहाजिए। अरे छोड़, रोक लीजिए ना। अरे छोड़ हमके। अरे अरे कौन? अरे छोड़। हेलो हेलो निरंजन। देख बहू, जो मेरे भाग में लिखा है उसे तो कोई नहीं मेट सकती बहू। मेरे भाग में पुत्र का सुख लिखना ही भूल गया, तो मैं पुत्र की सुख कहां से ढूंढूंगी बहू। चल चल तू महल चल, चल हम दोनों महलों में रहेंगे। उठ उठ बहू। नहीं नहीं, ऐसा नहीं हो सकता, ऐसा नहीं हो सकता। मेरी बहू नहीं मर सकती। अरे मेरी बहू तो मर गई रे। अरे सिपाही नवरी दासी का है। अरे नवरी। हे केलं दादी राणी my? देख बहू, देख मेरी बहू मर गई नवरी। भौजी मरी गेला? हाँ। तो बगल हुआ, तो बगल हुआ रे छौरा। अरे ले दा चाहिए रे, रे करिया ढेपो आबो जरा। यान उन भौजी मरी गेले। यान रे सिपहिया, हुन सिपहिया देखने छो करिया मटका हुन नहीं गेलो छे दारू पियले। आबो जरा यान उन। अरे कोरिया बेंगे में केकरा बेंगल करे? अरे केकरा बेंगल के कोरिया ठोस काम छ रे? अलीगढ़ गंगटिक निवासी अंकुश कुमार 111 रुपए के प्रसाद नवाजे हमारी पार्टी हार्दिक स्वागत करती है। अरे कोरिया भौजी मरी गेला। कथी मरले ना? तोरा मुंह देखैला कोरिया मुंह देख, भौजी मरी गेले। नाड़ी चले देख ना मां देख। तेरी दादी पापड़ जाओ। कोरिया दादी छक नौनी कया छक मारी लाद लगी गेलो रे। नाड़ी चले माछ देख ना रे। हां माछ देख। बिल्कुल ठंडा स्पॉट डेड फ्लाइट स्पैन। अरे भौजी मरीन गेला। गे मर्डर क्या कर लेंगे? जोगी बाबा। की होलो रे? मशीन। हाँ जो तो जोगिया खोजेला। हमें? हाँ। हमें कहाँ जीबो रे? हैं तब हम कहाँ जीबो? तो आज में खोजेला। हैं? तो आज जेबे। ना हम जनानी हो के नहीं जीबो। तो जनानी छे रे? हाँ? तो जनानी छे का? हम जनानी हो खोजल जीबो सब छड़वा पगड़ी हमरा चुम्मा ले लगती। भले चुम्मा ले तो। बेटा हम चटनी पाड़ हो जीबो। भले चटनी में जइया सत्तू में। कोरिया तो हमें जइया। जा तो हमें। मशीन तो जो खोजेला। जा रे। जो मशीन। हाँ। हेलो ए बाबा देवो की तरह दिया। चलो तरह दे। चलो देवा। अंकुश यादव मैं गरीब हूँ 10 रुपये की प्रसाद से नवाजा है हमारी पार्टी। हार्दिक स्वागत करती पार्टी धन्यवाद करती है। अरे छोड़। अंकित कुमार ग्राम गंगटी के निवासी उनके भी तरफ से हम कलाकारों को पूरे 111 रुपए की प्रसाद से नवाजा, हमारी पार्टी हार्दिक स्वागत करती है। और आगे सूरज कुमार। ए बाबा, देबो की दिया तोरा? सूरज कुमार, ग्राम राजस्थान, गंगानगर के निवासी हैं। गंगानगर, बीकानेर, अनूपगढ़ मैं तो गया हूं। और गंगानगर में रहते हमारे सूरज कुमार, उनकी तरफ से हम कलाकारों को 101 रुपए की बम्पर प्रसाद से नवाजा है। हमारी पार्टी हार्दिक स्वागत करती, पार्टी धन्यवाद करती है। ए बाबा, देबो की तोरा दिया? चलो देबो। अरे छोड़, अरे छोड़, अरे छोड़ ना रे, अरे छोड़, अरे छोड़, अरे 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 अरे। बेटा जोगिया। अरे। तो सर, हमरा पैखाना रूम धक्का मारल है। अरे, हम जान के ना मार ले बाबा बुआ। तब? अरे, वही हमरा के ठेल देले बा और हम ठेला गइल। ओ ओ तोरा के ठेल देले, तू ठेला गइल? हाँ बाबुआ। हम तोरा ओकरा इने ठेली दिया। अरे, हम जान के ठेले बा। ई बताओ तो, मर्डर करी केना भागल है? मर्डर? हाँ, मर्डर, मर्डर। मर्डर रे? के कर मर्डर? हमरा भौजी के। भौजी के? हाँ। कोना मरल बा रे? कोना मरल बा? चितंग। ई मर्डर के कैले बा? तो करने छी तो। हम कैले बा? हाँ। बकलोन बानर मुबिच का नख टेहड़ा, हथियार तोहरा लगे बा और मर्डर हम कैले बा? तो करने छी तो। ना, मर्डर तू कैले बा। तो मर्डर करने। अरे, मर्डर तू कैले बा, पूछ। अभी हमरा पीछा बहुत हमरा जेरो छे। हाँ, पूछ, मर्डर के कैले बा? ले, सब बच्चा हमरा जेरो छे। हाँ, पूछ। बच्चा झूठ नहीं बोले जे, समझ ले? बच्चा हलवान के रूप हो जे। अरे पीछा, के मर्डर करने छे? हाँ? तो बेटा मर्डर करने छे। अरे, हम ना कैले बा। इन्हें सुन। हाँ। ये अपना पति के वियोग में अपन प्राण त्याग देले बा। ये काम कर, एगो काठ के बक्सा बनवा ले और यही बक्सवा में एकरा के बंद करके रख दिया। अच्छा। और जब हम होने से लौटब, अगर गुरु के कृपा होई, तो हम एकरा के जिला दे बबुआ। अरे, तो जे કે છે કાઠક બક્સા બનાવી ધરી દે, જેનો ગરમી છે દૂધનો ફૂલી કુગી છે, ગામમાં हैजा फैली છે, सबटा आदमी डेढ़िया परसेंट स्पॉट डेड फ्लाइट स्पाय ए घी डायरेक्ट बिहार शादी में गु हम ए के छे तो गोबरोम ढरेल रे। अरे बकलोल बानर मुंह बीच का नख टेढ़ा, अरे घी जब भी ढारेला तो गोबर में ढारेला। ना, बिहार शादी माय बहिने लट्टो पड़ी घी ढारे छे गु हम। अरे, ऊ महकेला रे। गोबर में के लिए। अरे ना रे, ऊ महकेला। गोबर से अंगना घर द्वारा सब निपल जाला। गु गु से गो से घर निपले रे। हाँ, तोहर मुंह पोता ता। बकलोल बानर मुंह बीच का नेटहना, फिर पीछे में नटा पोछता है नो करके हुन फेंके के बा। ना, उन्ना बेग में पिपरी खोटो खाइते बर्बाद होई जेते। अच्छा। एनो करी पोछबै ने। हाँ। आ पसिया बाते हमरा पैंट खर खर करते। बकलोल बानर, देख, जितना लेट करबे राखे में, उतना लेट लागी जिला में बबुआ। चल उठाओ और जल्दी लेके जो। अलाख निरंजन, जय बाबा गुरु गोरखनाथ। और हमारे अनूप यादव जी साजी, मैं गरीब हूँ तैयो बेचना 10 टका दिया है। हमारी पार्टी हार्दिक स्वागत करती, पार्टी धन्यवाद करती है। रे। जब तक जिले भाई तो यहाँ जावा नहीं पड़ो है। देख जितना लेट करबे राखे में उतना लेट लगी जिला में बबुआ। जिला ले भाई ना। हाँ जा। नहीं तो भाई हमारा शकल देखे ले कुत्ता से कम नहीं दे। हाँ हाँ तार शकल देख ले ले बा, लेटरिंग रूम में डिब्बा बा ना उसने तोहर रूप बा। ऊ भंगल का होटल का मुंह भी थरका डिबाड़ा। हाँ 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 ठीक बा ठीक बा। गए। उठाओ। मशीन मशीन लाश उठाओ। बस 2 मिनट। हमें उठेबा? ए तुम तेरा दादा उठे जो। तो उठेबा? ए मन्ना उठेबो। अरे कहीं नहीं उठेबे। हमरा डॉक्टर मना करने रे। कोरिया मरीज में की रे? बकने के भौजी धस ना आगे। तब अरे हमरा लास्ट महीना दे। कोरिया कहीं मर्दना डिलीवरी पर्सन छी रे। आवे। रे उठा ना रे। ओह अलाख निरंजन जय बाबा गुरु गोरखनाथ है। और आगे हमारे अनूप यादव मैं बीमार हूँ। बीमार है? तैयो बेचना करके कि टिकिया खाए छो तैयो 10 टका दिलके। अनूप यादव मैं बीमार हूँ। सुइया लगते की रे? हाँ तो ही जोन भौजी नहीं तो छू भाई जागिए।